हाँ, जगेर ग्वार भाईन सेन राम राम भियाओ, जय सेवालाल। तम देखरे छो थ्री टीवी बंजारा, आज छ सोमला दादारो सासोमतरो। ए नंगरीरी वाते चिंतन तमार मना शुरू कररो छु भिया। तो आज सोमला दादार सासोमतरेर विचार काई छ कतो, हम तो कना वजना थ्री टीवी दिकाळूज कराचा आपण जगदीश्वरानंद स्वामी। तो आज महाराष्ट्र राजेर माई से छ जकोण वोत छ जकोण महाराष्ट्र सारी, उ राष्ट्रम सारी फरताणेन अब सवार आज एक चारेक दाड़ेन तेलंगानान गुड़ा आऊं कन कोचा आपणे मालम से। टांडो टांडो फरतो, सेवा भायान मनेमा लेन, सेवा भायान दलेमा लेन, आ तोळारामेर घोड़े पर सेवालाल महाराज वो दाड़ेमा सारी जगेर ग्वार भाईन एक जाग कुक्की दचको। आ जगदीश्वरानंद स्वामी सेवा भायार स्वागने खान ओर सपनेन पूरो करेने पछे वो तोळारामेर घोड़े सरीको लेन आन सारी जगेमा सेन सिकवाड़ी देतो चलो जारो छे। वो भायारो मनेमा लेताणीन वो दाड़ेमा सेवा भाया तो केगो तो, भाया देगो रे, भाया देगो रे सिकवाड़ी, गोर धासियो रे लांबी झाड़ी, भाया देगो रे सिकवाड़ी, गोर धासियो रे लांबी झाड़ी, रपिया कटोरो पाणी वक जाए, सेवा भायार बोलो पूरो वे जाए। कन तो केगो छ वर वचनमा। हावे सेवा भाया काई केगो छ को आज हानुज वेतो जारो छे। मलके पर तो आ सेवा भायार सपनेन पूरो करेने मार ग्वार भाई कते कतेरी को अब्बा अब्बा आंगे चाल रे जकोण तो आपणे मालम छे। आ सेवा भायार स्वागने खान मर रुजत राजार जमियाड़ी परे पछ से ग्वार भाईनेन सेवा भायार वचनेन सेन सिकवाड़ी देखन केताणीन आ सारी टांडो टांडो आपण जगदीश्वरानंद स्वामी तो फररो छे। सवार परमिदाड़ से ओड़ी आपण शिरडी साई सामगुड़ा जाताणी आपण लोक कत छ जकोण ये पूरे भारतेन फरेने स्वामी कत वजत जादर तो आपणे मालम छे। तो आज वो तो वाते कसन कतो आज वो टांडेर माई पछ आपणे महाराष्ट्र राजेर माई वोते तांडेमा काई दे मेलोच को वागुंदने गोर भाईने सिकवाड़ी। उ सिकवाड़ी काई काई दिनोच को काई छको एक हफ्ता आपण जगदीश्वरानंद स्वामीर मनेरी वाते ओर दलेरी वाते उ गोर भाईन काई सिकवाड़ी देरोच को एक हफ्ता भायारी वाते चिंतेने ई स्वामी काई काई सिकवाड़ी देरोच को आपण देखा एक ताई। चक्र मार्गदर्शन कर, बड़े बाड़ी करेकर, उंदो सारा समुकार, चित्ते काम कर, सर्व काम विजय कर, सर्व शत्रु विनाश कर, रोग पीड़ा दूर कर, जीव जीवनाने चिकट लगाड़, ये नगरी लोगोन हरी भरी कर भगवंता, हर एक कामेर माई पूर्ण विजय कर, एक जगह प्रसन्न सागर सेवालाल महाराज। सेवालाल महाराज की जय। माँ माता की जय। काली माता की जय। काय, काय? मका कोनी आवाज, मेलो तू, लाईन मेलो तू, लाईन मेलो तू। ये चालू। तुम्हारा तार परिचय का हमें ना। संत सेवालाल महाराज धर्मचक्र साथ, महाजगदंबी देवी मार्गदर्शन साथ, सर्व देवी देवता भी धर्मचक्र साथ, आज सत्य वचनेर साथ, आज ये हमारा प्रवचन था। आज मंचल गामेर माई धर्मचक्र आज प्रत्यक्ष म तमार पुढागान खड़ी छू। आज मार फरनो कारण, आज मार परिचय धर्मचक्र साथ देर छ मार, और आज भाई बंधेन, मार काका दादान, मार याडी बेने, सेन भी लोकुन भी करोड़ों राम रामी साथ धर्म मार्गदर्शन छी। आज मार नाम छ जो जगदीश्वरानंद महाराज, नारायणखेड, कोंडापुर, शिवार, सिंदूर तांडा, संगारेड्डी डिस्ट्रिक्ट, तेलंगाणा माई मार जन्म छे। आज पूर्ण आपण कर्नाटकाची हे महाराष्ट्र करतो सुधारो तुमा। आज आपण हे जागे पर आपण बचना मेले हैदराबाद वाला पूर्ण लोक, कर्नाटकेर लोक, आज व्यवस्थित माई धर्मचक्र साथ आनंद छुमा। आज योग काई छ, आणि मार सत्य वचनेर साथ काई कारण छ फरनेर, ई म बोले मार्गदर्शन कर सकू छु। आज आपण लोगोती कुणसी भी आज मन शक्ति बोली चुको आदेश, आज सत्य वचनेर साथ पूर्ण पैदल मार्गदर्शन करतो। आज हमें कुणसी हर एक जागे पर एक भिक्षा एक बाटी मांगन, आज पूर्ण धर्मेर साथ गोर बंजारान जगाड़ेर कोशिश धर्मचक्रेर साथ। आज पिसा, टेका, आमदनी, औसत, हमेन कुणसी भी औसत छेनती। आज आपण बंजारा समाजेर मार याडी भेने भाईबंद, हे सर्व लोक मार रमदानी छा। आज कुणसी आशा का जको छेंती, आज हरेक कामेर माई तम पूर्ण बणेन लागे, हरेक कामे विजय वेन लागे, तो तमेन देखन आज देशेर माई प्राण छोड़ेर मार काम छी। आज धर्मचक्रेर साथ ई करता आरो छु, करोड़ों पब्लिक से मार लार एवढी ती आज एवढी ती मा आपणेन भी भेट होतानी आनंद छु। पण केनी धोखाबाजी, केनी मोसम, केरी कन झुड़कार काम, केरी कन भेट लेर काम, ई मरण भी चलो जाय पण माती वेवाळो छेंती। हाँ, कधी भी स्टार्ट कीधो छी चालेरो। तो कशेर कारणा फररो छी? आपण गोरे कारणा फररो छी, काई ताराजी काई सकरान फररो छी महाराज? ठीक छ। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। आज धर्मचक्र मार्गदर्शन साथ आज जो मा भारत देशेर माई फरतो कारण आज जो मा जन्म जको नारायणखेड़, कोंडापुर, शिवार संदूर तांडा, संगारेड्डी डिस्ट्रिक्ट, तेलंगाणा माई मार जन्म छी। आज बंजारा समाजे सारू एक जागृत करे सारू धर्मचक्र साथ साधु कर्तव्य काई छ, साधु को जको चीज देशेर माई काई कर सकणो। आज वोर कारणे भाई धर्म बताय सारू देशेन फरतो छु। आज मार धर्म मार्गदर्शन कर जको आज दिशा, टेका, अमदानी, आस्ती।